भाईयो, हा। समय तुकेरो छे। वा। नित्य आणि निमित्त, काई के काळे अनुसार कार्यक्रम रकाडे मा आव छे। हा, हा। हाई माता माऊली सुंदर नगरी छोडतानी बलाणा आवो डगरगी। कोनी का? दी बेटा, वा। छो बेटरो परिवार छोडन डगरगी। हा, हा। आज दी बेटा रे आणि छो बेटी मुंडे माईती याडी शब्द काई ने तोडगो। हा, फुटगो। अंकुश। हा, वा। याडी से या शब्द फुटगो। अब छेनी। छेनी। मरणे एक तीन प्रकार छे। हा, हा। एक दैव गती, एक अधो गती आणि त्याग गती। त्याग गती। हाई याडी दैव गती छे, कोनी के? हा। दैव गती छे। असे तराती बलाणो तो जाणो छे मनक्याने। हा, वा। आज बस ये जावाळ छा। अतरा सेवा भाईन प्रार्थना छे, परमेश्वर हमारे एक आत्मा तार कन आई छे। हा। येने सारो देश, से काई मळ जाच। हा, वा। से काई जुट जाच, पण मोती फुटगी काई मोती। हा। मोती जुटेनी। जुटेनी। तो हाई जीवन आहे जो कोण? हा। जावो तो पुन्हा काई फेरून कोनी आवानी, जुटे आवा न भाई। आवा न। दाडो निकळे तो आत्मे सारू, आत्माच निकळे सारू। वा, वा, वा। है ना काई? हा, वा। बोले सारू। हा, हा। मग काई असो भजन्या छेनी, हमारो नामदेव महाराज गुरुवर्य, उत्तम महाराज, हमारो ट्वीट मेकर महाराज। हा। हम महागाडी खूप वेळा आयचो आपणे उदय विहार होते शिवाजी नगर। वो तो खूप वेळा काई कार्यक्रम करिये। हा। म्हणजे पामराशी काय थोडं पाई किंवा पारी परी। वा। म्हणजे भगवान बुद्धि दिये असे प्रकार। हा। लियालोच भाईयो, हा मायाचा प्रभाव जावाळ छा, नामदेव महाराजने जावाळ छा, जावाळ छा। जो जो कोण मनक्या आये जो कोण जन्मेन जावाळ छे। वा। ई कलियुग छे। हा रे। कलियुगेर my time कमी छे आपणे, 100 वर्ष आयुष्य छे आणि एकच रान। हा, हा। सत्व युगेर माई 1 लाख वर्ष आयुष्य, 400 रान येतो। शाबास। त्रेता युग म्हणजे रामेरो काळेर माई 10,000 वर्ष आयुष्य आणि 300 रान। शाबास। कृष्णेरो अवतार द्वापर युगेम 1000 वर्ष आयुष्य आणि 200 रान। कलियुगेर माई 100 वर्ष आयुष्य, एकच रान छे। टाइम अपुरी छे, आपणे यत्न करतो आयनी, आपणे ना तपेन बेसतो आयनी, तरण जा रेणु येर माई तो फक्त राम नाम आणि अन्नदान। अन्नदान। ये दी वस्तु तरण जायवाळ छा। हा, वे। ओरे सारू जन्मेन आयचा वणके जल्लासरिया तो लोहार बणो, लोयरी ढाल घडायो, लोयरी ढाल हात पटा देतो डंका चाल। हा। हीरा नगरतीचा, निंदा नगरचा, लेकिन नगरेरी वाट, संगत सोबत आचेर करलं कोई धरे न्यात। वा। मनक्यार काई संगत पाटी रका सद्गुरु आचो होगो। हा। ओर बेडा पार वेजाच, किती रुपी लार उरजाच, ओर गाडी कधी जाय नी। वा, वा, वा। फक्त अंतकरण शुद्ध चाय मनक्यारो, हा। नानक्या मोठ्यारो सन्मानेती, मर्यादेती बोल जाय, असे आचो वाग जाय तो लारो उर जाय, कोनी ते? हाई छे दुसरं काई ते भक्ती कर, मत कर, देवेन जो मत जो, असो काई छेनी। वा। फक्त आपणे कंचे। हा। आप आपली करावा। बरोबर। हाई आपणे आपणे सोडवण करू लागले ना काई? हा, हा। तो वरे सारू, हा। आपणे आपणे सोडवण करे सारू, आपणे आचो कळच, भला कळच, से काई कळच, आपणे हुबे बणाय देव। हा, बरं। काई आरे छे ढोल, धांडो, वो कधी कचरा बोलू ने? हा, बरं। कळेन पण आपणे जो कोण से पूर्ण काई कळच। हा, हुबे आपण बणाय। करतानी बी आपण आपणो धर्मेर माई दान धर्म काई करे जो। वा। पण धर्मेर पालन कोनी करे, कुणसी साधू सामू, कुणसी दुसरे महाराजे सामू धास जारेचा आपण सेवा भाया, सेवा भाया गोडचा, आपण सेवा भाया कुणसी जा कमीस। हा। नरे नारी करनाको। करनाको। कोनी के? हा। धुळे शिरा करनाको। हा, करनाको। असे काई करनाको। कधीच कमी छेनी तरी वर काईतरी समज लेता। वा। करता आपण चक्रे पडेचा, दान धर्म कराचा, धर्मेर पालन करानी। हा, वा। बोले सारू सारदा अन्नदान वेगो। हा। अब राम नामेर वर्षा आलो तुम्हारे मातोश्री रे। आत्माने त्रिकाळ शांती म्हणून करतानी हाई कार्याचे। राम नाम अमृतेरो पेलाच रे, येना पेवाळो भाग्यवान लागे। राम नाम अमृतेरो पेलाच रे, येना पेवाळो भाग्यवान लागे। राम नाम भगवानेर मूर्ती सोबत लेतानी। हा, हा। कोनी के? वा। और सेवा करू करावं, निवद पाणी करावं, आंघोळी करावं। हा, हा। आज श्रद्धा याडी वेती। अच्छा, अच्छा। करतानी, वा, याडी किती पिलार उर्गी चांद सूर्यार रेवासन तम हम ओर गुणगान करेचा। वा। वो सत्य ओर गुणगान कोण करे? तम हम। हा, वा। पेला पेदी ती मारी जनाबाई। पांडुरंगेन घटी उपिसाई। काई वात भाग्यम लागे ना काई? हा। कोण कच, मागले परियार झाले दर्शन। काई तरी भाग्यम लागत है। हाई कार्य घडा लाय सारू काई तरी पुण्य लागत है। वा। ओरे सारू जा जा कती जा असो घडन आयेनी। हा, हा। काई काई असो देखेनी मरो कोणती। वा। कोनी के? हा, वा। ओर सारू काई पुण्य लागत है। लागत। आणि माता पिता काई पुण्य, याडी बापे आवडी चीज मोठ छेनी नाही। हा, कोणती। कधीच छेनी। कारण का? हा। जेरे घरे माई हा। अन्नदान वेणो, हा। रुपया पिसा वेणो, काई वेणो, याडी बाप छे का हो बेटा, हा। याडी बापे शिवाय भिकारी। बरोबर। आणि जे बेटा भिकारी छ, छाटारो अन्नदान, दारो मजुरी करून खारो छ, ओर घरी याडी बाप छ, हा। हो बेटा भाग्यवान छ। वा। कोनी ते? हा, वा। कोनी नसीब लागत छ? हा। याडी बाप तो वो चीज मोठ थाई। मळेवाळ कोनी, मळेवाळ कोनी। हा। ये तो करता करविता भगवान। ओ सारी जागेरो याडी बाप। करता करविता भगवान आपण नित्य करायचा ना काई? हा। आपण वतेर उपुचानी, हा। पण वतेर आपल्याला पंत लाभेनी। लागे। आजचे ऋषी मुनी जपी तपी 60-60 हजार वर्ष तप करून भंग वेगेच। हा, हा। कोनी का? हा, वा। कोनी सारू? हा। आपणे जतरा काई वर्णन हिये। हा। शेष नारायण दी जीभेती वर्णन कोनी, आपण एक जीभेती काई करिया। हा। कोनी का? वा। और सारू, हा। हे परमेश्वर बुद्धि दिये, भगवान अतराच केलो छे सेवा भायाने। हा। परमेश्वरा जन्मेन घालो, वा। आम्ही जगत काढो, पण एक काम करे। हा। आपण के तो मान जाय काय, पण आपणे एक विनंती, कोनी महाराज? हा, वा। सेवा भाया रे, मारी सुधी रे, तारे भावे रे। मोती वाळा रे, मारी सुधी रे, तारे भावे रे। मोती वाळा रे, मारी सुधी रे, तारे भावे रे। मार भावना शुद्ध काढ, मार सर्वी काढ, अंतार मत मत रे, थोडा ताबो रे देस। मार जिमो वासना जाय, जिमो ताबो रे काढ, यंत्र रे देस महाराज। वाह। हाय भजन सामना सुरू चना। जयश्री राठोड। वो याडी सामुती 101 रुपया सप्रेम भेटावा। भगवान आने खाते पंढरीनाथ भगवान की जय। हा, वरे सातम राहुल देवीदास राठोड, अमोल देवीदास राठोड, सूरज बापूराव राठोड, याडी पोत। वो तिन्ही सामुती 101 रुपया सप्रेम भेटता, याडी आत्मान त्रिकाल शांती म्हणून पण अपेक्षा मा बाबू पंढरीनाथ भगवान की जय। हाक मारू मारे धुनी वाळेन। चारी पराके मारे वाळेन। उडी आजो रे, मारी धुनी वाळेन। ए भाई। परमेश्वरा, हा। मारी मत, हवेली मत, पिसा मत, आतला मत, मार भावना सुधर कारण तारो नाम मारे सतत हृदयेम रेणू। हा, हा। कोनी काई तार मूर्ती मारे हृदयेम रेणू। वाह। मार चित्त तारे पगे कडेणू, वत्राज बसेगो। हा। वरे सारू, हा, कीर्ती रूपी ऊर्जा तो लारे नाती पोत काही। हा। नाम लिये काही काय? कोनी काई? हा। वरे सारू, हा। आपणे जावायचा बलाणा तो जायचं, याडी बलाणा होगो। हा। याडी यात्रा सगुणे मेहती निर्गुणे बेसगी फटू रुपये। कोनी महाराज? बेसगी। निर्गुणे मेहती। हा। सगुणे मेहती आप निर्गुणे चलेगी। चलेगी। हाई सेनच बेसेर सन, how मार्ग सेनच, कुठ रे बस रे जावायचा? कोई रे। कोई रेगेच काय? हा, हा। रे कोनी? कोनी। हाई बजे सांभाळ, दासू अमरू जाधव, अहो, सद्भक्त हमारे परिश्रम, परिश्रम काय वर, कहाण्यानुसार ये ठिकाण आवच वो, याडी मोठे जमाई सामुती 101 रुपया सप्रेम भेटा, पंढरीनाथ भगवान की जय। अरे सारो, कोई कोण रेवा, आय उतरा से जावा, असो भरमेम रे, ठीक है, आपण बलावणो कोनी आलो। हा। संदेश केन जावलो। बोले महाराज। हा। कुण रे गोत करना, रे जाया रे, बदलाई से तोर जाया। हा। कुण रे गोत करना रे जाया रे, बदला तेरा जाए जाया। कुण रे गोत करना रे जाया रे, बदला तेरा जाए जाया। आई जगे मती रती मेलताणी। कुणे को कंडी या ऋषी मुनी जपी तपी बाबा दादा चले गे। हा। आपण जायवाळा छा। हा। पण हे आपण सदे कर्मेती जस भगवान बुद्धि दिये, सन्मानेती भगवान अतराज प्रार्थना, भगवान मन वाईट वासना मत देस, मत दुर्बुद्धि मत घालेस। अतराज प्रार्थना करताय मन सुख रकाडता नाम ले तर सुखी रकाड। कोनी का? हा। अतराज बस दुसरं काही नाही करता, या सोजी आपण पाच जाया। हा, हा। आपण अंतःकरण सुधरे जाय, पाचच पांडव येते। वा, वा, वा। अंतःकरण शुद्ध येतो करता ही कृष्ण भगवान तो कोण? पाटी ना करे नाही अपार लंगाना को। कोनी काय? हा, वा। मारवाडी कोण? झुरी राजा मारवाडी। हा। भायान चित्त, भायान हाक मारो। वा। ते अंतःकरणी माहिती वर नया लंगाना को। भगवान नया लंगाव शेर आहे। हा, पण लंगाय श्री कार्याचा आवस। हा, वा। सोने वाला रे, पारा बजाओ, माई रे, गणपती रे। मारी याडी आत्मान त्रिकाळ शांत मळो, ओरे साटम साहेब। हा। गोपीनाथ धनु राठोड, शिवाजीनगर, वो सद्भक्त समिती, 101 रुपया सप्रेम भेटा, वो देखाती, भगवानाने खाते दिया, परमेश्वरा। हा। बुद्धि द्यावाळो तू छी, करता करविता तू छी। हा, हा। आई चलावाळो छे, हम एक निमित्ते कारण छा। अच्छा, अच्छा, अच्छा। पांडवेर माई, हा, वा। कौरवेन मारनाके महाराज। हा। कौरव सेज मरगे। वाह। अन मनक्या काई करजे, एखादी कधी भजनेर जागे समजो, हा। एखादी कधी लढाई जागे जे जिंकगे, हा। तो खूप से खूप काई बडपणे करतानी, हम काम कीदे, हाय, हम काम कीदे। कीदे, कीदे। पाची पांडव केला। वाह। हम कौरव मारे केलागो, भीम कच म मारो ज्यादा, अर्जुन कच म मारो ज्यादा, लक्ष्मण कच म मारो। मारो, मारो। कृष्ण भगवान परमेश्वरा, वाह। कुण मारो केलागो? अरे मन मालूम छे बात, मारो सारथी छूं म, मारो हात आडो तो कुण कुण मारे, मन काई मालूम छेनी। वाह। तो कोवड़ी काय रे, भीमेरो, कोई के अर्जुनेरो बभ्रुवाहन, बर्बरीक कचवन। वना मुंडी काढतानी आपट्यार धाडे पण कोई पर्वत एक मत में लिखे वर विख्यात येती भगवान कने। हा। की मन 18 दाड़ है। वाह। गीता भी 18 दाड़ के भगवान युद्ध 18 दाड़ चालू छे। चालू, चालू। भगवान गीता अर्जुन के ना 90 वर्ष है। हा। कृष्ण भगवान 90 वर्ष है ना गीता क्यो। क्यो, ना क्यो। वो मुंडी होते में दिने ना मुंडी समझाने विचारे। वाह। महाराज कुण मारो काई कीदे। तम कोई काई कोई कीदे, तम निंदे कारण हेते। हा। जता भीमेरो गदा हातो तो कृष्ण भगवान हात हेतो। जता गांडीव धनुष हेती कृष्ण भगवान हात हेतो, तम काई कोई कीदे, निंदे कारण छो, करता करविता हाईस। अच्छा, अच्छा। तम मने मोटे समझे छेनी, हा। काई तो आपणे काई वेनी, आपण निंदे कारण छा। कोनी के? ओरे सारू माता माऊली चलेगी, ओरे नामेरो अन्नदान वेगो राम। हा। वेगो। हे, राम नामेरो गजर वर आत्मान त्रिकाळ शांती मळो करतानी। हा। हा, याडी फार मोठ माया छे आणि पेल गुरु हेतो याडी। पेल गुरु हेतो याडी छे, याडी खूप काई यत्न छे आणि जन्म देतानी याडी आपणे दुनियात काढी वर कचे। भूक लागे जना पाना पराये वाली रे मारी याडी, मारी याडी पुन्हा कोनी मारे वाली। भूक लागे जना पाना पराये वाली रे मारी याडी, मारी याडी पुन्हा कोनी मारे वाली। भूक लागे जना पाना पराये वाली रे मारी याडी, मारी याडी पुन्हा कोनी मारे वाली। भूक लागे जना पाना पराये वाली। मारी याडी। मारी याडी पुन्हा कोनी मारे वाली। हा। याडी, हा, हा। बार कामे हाते माई छोड देतानी। हा। जन्म देन याडी झोळी कळेनी बाल बच्चा जना हाते झुला करले याडी। करले। मुंडेरच खूप आवाज जात्रा मेने देतानी। हा, हा। पेल गुरु हेतो याडी। हा, अच्छा, कोनी का? अच्छा, अच्छा। कोण उपकार कोनी फिटावो भाईयो? कोनी फिटावो। कोनी भक्तवनु सेवा कीदो। हा। रोहिदास समाज सेवा कीदो। कीदो। श्रावण बाळासे सेवा कीदो। कीदो। करतानी लार उरगे। हा बा। असे प्रमाण आपणे बुद्धी भगवान दिए वसे तरार। हा। आपण नानक्या मोठ्यारो सन्मान याडी बापेरो। हा बा। हा। याडी बापेर सेवा करताय म्हणून रे सेवा रेणू। आई वडक्यारो जरूरी छे, टाइमेरो बंधन छे। अच्छा, अच्छा। आता ती तीन महाराज आमेले पण काही सुनावा छा। ये ठिकाणी काही मोठे मोठे कवी अंडे कर गेलो। हा, हा, कवी। हा, आम्ही काय असो खेळ दांडगा। अब उत्तम महाराज, हमारो नामदेव महाराज, चिवटनेकर महाराज, ये काही आपणे आची आची अमृतवाणी सभा असे, हमारे काही भूली चुकी है, तो तमारे पदरे मेलो। पंढरीनाथ भगवान की जय। देखो भाईयो, हा। समय तुकेरो छे। वाह। नित्य आणि निमित्ते काई ते काळा अनुसार कार्यक्रम रकाडे मावचे। हा, हा। हाई माता माऊली सुंदर नगरी छोडतानी बलाणा आवो डगरगी। हा। कोनी काय? दी बेटा, वाह। छो बेटरो परिवार छोडेन डगरगी। हा, हा। आज दी बेटा रे आणि छो बेटी मुंडे माईती याडी शब्द काई ने तोडगो। हा, फुटगो। अंकुश। हा, वा। याडी या शब्द फुटगो। अब छेनी। छेनी। मरणे एक तीन प्रकार छे। हा, हा। एक दैव गती, एक अधो गती आणि त्याग गती। त्याग गती। हाई याडी दैव गती छे, कोनी के? हा। दैव गती छे। असे तराती बलाणो तो जाणो छे मनक्याने। हा, भाई। आय तुको से जावाळ छा। जायवाळ। अतरा सेवा भाईन प्रार्थना छे, परमेश्वर हमारे आत्मा तार कन आई छे। हा। येने सारो देश। से काई मळ जाच, हा। से काई जुड जाच, पण मोती फुटी काई मोती? हा। मोती जुटेनी। जुटेनी। तो हाई जीवन आहे तो कोण? हा। जावो तर पुन्हा काई फेरून कोनी आवानी, जुटे आवा ना भाई। आवा ना। दारो निकळे तर आत्मे सारू, आत्माच निकळे सारू। वा, वा, वा। है ना काई? हा, वा। ओरे सारू। हा, हा। मग काई असो भजन्या छेनी, हमारो नामदेव महाराज गुरुवर्य, उत्तम महाराज, हमारो ट्वीट मेकर महाराज, हा। हम महागाडी खूप वेळा आयचो आपणे उदय विहार शिवाजी नगर। मग तो खूप वेळा काई कार्यक्रम करीये। हा। म्हणजे पामराशी काय थोर पायी किंवा पारी परी। वा। म्हणजे भगवान बुद्धी दिये असे प्रकार। हा। लियाळोच भाईयो, हा मायाचा प्रभाव जावाचा, नामदेव महाराजने जावाचा, जावाचा। जो जो कोण मनक्या आये जो कोण जन्मेन जावच छे। वा। ई कलियुग छे। वा रे। कलियुगेर my time कमी छे आपणे, 100 वर्ष आयुष्य छे आणि एकच राज। हा, हा। सतयुगेर माई 1 लाख वर्ष आयुष्य, 400 रान येतो। शाबास। त्रेता युग म्हणजे रामेरो काळेर माई 10,000 वर्ष आयुष्य आणि 300 रान। शाबास। कृष्णेरो अवतार द्वापर युगेम 1000 वर्ष आयुष्य आणि 200 रान। कलियुगेर माई 100 वर्ष आयुष्य, एकच रान छे। टाइम अपुरी छे, आपणे यत्न करतो आयनी, आपणे ना तपेन बेसतो आयनी, तरण जा रेणु येर माई तो फक्त राम नाम आणि अन्नदान। अन्नदान। ये दी वस्तू तरण जायवाळा छा। हा, भाई। ओरे सारू जन्मेन आयचा वर के लासरिया तो लोहार बणो, लोयरी ढाल घडायो, लोयरी ढाल हात पटा देतो डंका चाल। हा। हीरा नगरतीचा निंदा नगरचा नेकी नगरेरी वाट, संगत सोबत आचेर करलं कोई धरे न्यात। वा। मनक्यार काई संगत पाटी रका सद्गुरु आचो होगो। हा। ओर बेडा पार वेजाच, किती रुपी लार उरजाच, ओर गाडी कधी जाय नी। वा, वा। फक्त अंतकरण शुद्ध चाय मनक्यारो, हा। नानक्या मोठ्यारो सन्मानेती, मर्यादेती बोल जाय, असे आचो वाग जाय तो लारो उर जाय, कोनी ते? हाई छे दुसरं काई ते भक्ती कर, मत कर, देवेन चो, मत चो, असो काई छे नी। वा। फक्त आपणे कंच छे। हा। आप आपली करावा। बरोबर। आई आपणे आपणे सोडवण करू लागले ना काई? हा। तो ओरे सारू, हा। आपणे आपणे सोडवण करे सारू, आपणे आचो कळच, बला कळच, से काई कळच, आपणे हुबे बणाय देव। हा, बरं। काई आडे छे ढोर, धांडो, वो कती कतरा वरून, हा, बरं। कळे पण आपणे कोण से पूर्ण काई कळच। हा, हुबे आपण बणाय। करतानी बी आपण आपणो धर्मेर माई दान धर्म काई करे लो। वा। पण धर्मेर पालन कोनी करे, कुणसी साधू सामू, कुणसी दुसरे महाराजे सामू धास जारेचा आपण सेवा भाया, सेवा भाया गोडचा आपण सेवा भाया कुणसी या कमीच। हा। नरे नारी कर नाको। कर नाको। कोनी के? हा। धुळे शिरा कर नाको। हा, कर नाको। असे काई कर नाको। कधीच कमी छे नी तरी वर काईतरी समज लेता। वा। करता आपण चक्रे पडेचा, दान धर्म कराचा, धर्मेर पालन करानी। हा, वा। बोले सारू सारदा अन्नदान वेगो। हा। अब राम नामेर वर्षा आलो तुम्हारे मातोश्री रे। आत्माने त्रिकाळ शांती म्हणून करतानी हाई कार्याचे। राम नाम ई अमृतेरो पेलाच रे, एला पेवाळो भाग्यवान लागे। राम नाम ई अमृतेरो पेलाच रे, एला पेवाळो भाग्यवान लागे। राम नाम ई राम नाम ई अमृतेरो पेलाच रे। हरी नाम ई अमृतेरो पेलाच रे। अमृत बना की। अमृत बना की। प्रभु मारो। अच्छा। करतानी, वा। याडी किती, हा, पिलार उगी चांद सूर्यार रेवासन तम हम ओर गुणगान करेचा। वा। वो सत्यावर गुणगान कोण करे? तम हम। हा, वा। पेला पीदी ती मारी जनाबाई। पांडुरंगेन गती उपिसाई। काही वात भाग्यम लागे ना काही? हा। वर्गाचं मागले परिहार झाले दर्शन। काहीतरी भाग्यम लागत आहे। हाई कार्य घडा लाय सारू। हा। काहीतरी पुण्य लागत आहे। वा। पुढे सारू। जा जा कती जा असो घडन आयेनी। हा, हा। काही काही असो देखेनी मरो कोणती। वा। कोणी के? वा, वा। वर सारू काही पुण्य लागत आहे। लागत। माता पिता काही पुण्य, याडी बापे आवडी चीज मोठ छेनी नाही। हा, कधीच छेनी। कारण का? हा। जेरे घरे माई। हा। अन्नदान वेणो, हा। रुपया पिसा वेणो, काही वेणो, याडी बाप छे का हो बेटा, हा। याडी बापे शिवाय भिकारी। बरोबर। आणि जे बेटा भिकारी छ छाटारो अन्नदान, दारो मजुरी करून खारो तो मोर घरी याडी बाप छ, हा। हो बेटा भाग्यवान छ। वा। कोणी ते? हा, वा। कोणी नसीब लागत छ? हा। याडी बाप तो चीज मोठ आहे। मळेवाळ कोणी? मळेवाळ कोणी? हा। ई तो करता करविता भगवान। ओ सारी जागेरो याडी बाप। करता करविता भगवानचा आपण नित्य करायचा ना काही? हा। आपण वते उपचानी, हा। पण वते आपल्याला पंथ लाभेनी। लागे। आजचे ऋषी मुनी जपी तपी 60-60 हजार वर्ष तप करून भंग वेगेच। हा, हा। कोणी काय? हा, वा। कोणी सारू? हा। आपण जत्रा काही वर्णन हे। हा। शेष नारायण बीजी बेती वर्णन कोणी, आपण एक जी बेती काही करिया। हा। कोणी काय? वा। कोण सारू? हा। हे परमेश्वर बुद्धी दिये, भगवान अत्रास केलो छे सेवा भायाने। हा। परमेश्वरा जन्मेने घालो, वा। आम्ही जगत काढो, पण एक काम करेस। हा। आपण के तो मान जाय काय, पण आपण एक विनंती, कोणी महाराज? हा, वा। सेवा भाया रे, मारी सुधीर करे भावना रे। मोती माळा रे, मारी सुधीर करे भावना रे। मोती माळा रे, मारी सुधीर करे भावना रे। करविता तू छी। मार भावना सुधर काढ, मार सर्वी काढ, डम हंकार मत मत रे थोडा ताबो रे देस। मार जिमो वासना जाय जिमो ताबो रे काढ यंत्रेम रे देस महाराज। वाह। हाई भजन सामना सुरू चना। जयसु राठोड। वो याडी सामुती 101 रुपया सप्रेम भेट आव। भगवान खाते पंढरीनाथ भगवान की जय। हा, वोरे सातोसात राहुल देवीदास राठोड, अमोल देवीदास राठोड, सूरज बापूराव राठोड, याडी वो तिन्ही सामुती 101 रुपया सप्रेम भेट छ। याडी आत्मान चिरकाल शांती मळो करून अपेक्षा मा बाबू पंढरीनाथ भगवान की जय। हाक मारू मारे धुणे वाळेना। चारी पराके मारे वाळेना। उडके आदोरे मारी सुधी रे वाळेना। ए भाई। परमेश्वरा, हा। मारी मत, हवेन मत, पिसा मत, आतला मत, मार भावना सुधर काढन तारो नाम मारे सतत हृदयेम रेणू। हा, हा। कोनी काई तार मूर्ती मारे हृदयेम रेणू। वाह। मार चित्त तारे पगे कडे रेणू, वतराज बसेगो। हा। वोरे सारू, हा, कीर्ति रूपी ऊर्जा तो लारे नाती पोत काही। हा। नाम लिये काही काय? कोनी काई? हा। वोरे सारू, हा। आपणे जावाचा बलाणा तो जायचं, याडी बलाणा होगो। हा। याडी यात्रा सगुणे मेती निर्गुणे बेसगी फटू रुपये। कोनी महाराज? बेसगी। निर्गुणे मेती। हा। सगुणे मेती आप निर्गुणे चलेगी। चलेगी। हाई सेनच बेसेर सन, how मार्ग सेनच, कुठ रे गोत कडे जावाचा? कोई रे। कोई रेगेच काई? हा, हा। रे कोनी? कोनी। हाई भजन सांभळन दासू अमरू जाधव, अहो, सद्भक्त हमारे परिश्रम, परिश्रम काय वर कहाण्यानुसार ये ठिकाण आवच वो, याडी मोठे जमाई सामुती 101 रुपया सप्रेम भेट आव, पंढरीनाथ भगवान की जय। अरे सारो, कोई कोण रेवा, आय उतरा से जावा, असो भरमेम रे, ठीक आहे, आपण बोलावं कोणी आलो। हा। संदेश केन जावलो। कोणी महाराज? हा। कुण रे गोत करना, रे जाया रे, बदलाई से पर जाया। हा। कुण रे गोत करना रे जाया रे, बदला से राजा रे जाया। कुण रे गोत करना रे जाया रे, बदला से राजा रे जाया। ऋषी मुनी चले गे कपी कपी। बोला। आई जगे मती रती मेलताणी। बाबा। कुठे लोकांनी या ऋषी मुनी जपी तपी बाबा दादा चले गे। हा। आपण जायवाळा छा। पण आपण सदे कर्मेती जस भगवान बुद्धी दिये, सन्मानेती भगवान अतराज प्रार्थना, भगवान मन वाईट वासना मत देस, मन दुर्बुद्धी मत घालेस। अतराज प्रार्थना करताय मन सुख रकाडता नाम ले तर सुखी रकाड। कोनी ते? हा। अतराज बस दुसरं काही नाही करता, या सोजी आपण पाच जाया। हा। आपण अंतःकरण सुधरे जाय, पाचच पांडव आहेत ते। वा, वा, वा। अंतःकरण शुद्ध येतो करता ही कृष्ण भगवान जो कोण पाटीला कार्य नाही अपार लंगा नाको। कोनी काय? हा, वा। मारवाडी कोण? झुरी राजा मारवाडी। हा। भायान चित्त, भायान हाक मारो। वा। ते अंतःकरणी माहिती वर नाही लंगा नाको। भगवान नाही लंगा हो शेर आहे। हा, पण लंगा श्री कार्याचा आवस। हा, वा। सोने वाले पारवा। भगवान त्रिकाळ शांत मानो ओरे सातम साहेब। हा। गोपीनाथ धेनु राठोड, शिवाजीनगर व सद्भक्त समिती, 101 रुपया सप्रेम भेटा बुद्धे खाती, भगवानाने खाते दिया परमेश्वरा। हा। बुद्धि द्यावाळो तू छी, करता करविता तू छी। हा, हा। आई तलावळो छे, हम एक निमित्ते कारण छा। अच्छा, अच्छा। पांडवेर माई, हा, वा। कौरवेन मारना के महाराज। हा। कौरव सेज मरगे। वाह। आन म्हणजे काई करजे, एखादी कधी भजनेर जागे समजो, हा। एखादी कधी लढाई जागे जे जिंकगे, हा। तो खूप से खूप काई बडपणे करतानी, हम काम कीदे हाय, हम काम कीदे। कीदे, कीदे। पाची पांडव केला। वाह। हम कौरव मारे केला गो, भीम कच म मारो ज्यादा, अर्जुन कच म मारो ज्यादा, लक्ष्मण कच म मारो। मारो, मारो। कृष्ण भगवान परमेश्वरा, वाह। कुण मारो केला गो? अरे मन मालूम छे बात, मारो सारथी छू म, मारो ताकारो तो कुण कुण मारे मन काई मालूम छेनी। वाह। तो ओवडी काय रे भीमेरो, कोई के अर्जुनेरो बभ्रुवाहन। भरभरीत कचवन। वना मुंडी करतानी आपट्या झाडे पण कोई पर्वत एकच मत मेली ते वर विचार येती भगवान कने। हा। ती मन 18 दाड। वाह। गीता बी 18 दाड के भगवान युद्ध 18 दाड चालू छे। चालू, चालू। भगवान गीता अर्जुन के ना 90 वर्ष। हा, वा। कृष्ण भगवान 90 वर्ष रोज ना गीता क्यो। क्यो, ना क्यो। हो मुंडी होते मेली ना मुंडी समजान विचारे। वाह। महाराज कुण मारो काई कीदे? तम कोई काई कोई कीदे, तम निमते कारण हेते। हा, वा। जता भीमेरो गदा हातो तो कृष्ण भगवान हात हेतो। जता गांडीव धनुष हेती कृष्ण भगवान हात हेतो, तम काई कोई कीदे निमते कारण छो, करता करविता हाईस। अच्छा, अच्छा। तम मने मोठे समझे छेनी, हा। काई तो आपणे ती काई वेनी, आपण निमते कारण छा। कोनी काय? वरे सारू माता माऊली चलेगी, वरे नामेरो अन्नदान वेगो राम। हा। वेगो। हे, राम नामेरो गजर वर आत्मान 30 साल शांती मिळो करतानी। हा। हा, याडी फार मोठ माया छे आणि पेल गुरु हेतो याडी। पेल गुरु हेतो याडी छे, याडी खूप काई यातना छे आणि जन्म देतानी याडी आपल्या दुनियात काढी वर कचे। भूक लागे जना पाना पराये वाली रे मारी याडी, मारी याडी पुन्हा कोनी मारे वाली। भूक लागे जना पाना पराये वाली रे मारी याडी, मारी याडी पुन्हा कोनी मारे वाली। भूक लागे जना पाना पराये वाली रे मारी याडी। भूक लागे जना पाना पराये वाली। मारी याडी। मारी याडी पुन्हा कोनी वाली। हा। याडी, हा, हा। बार कामे हाते माई छोड देतानी। हा। जन्म दे याडी झोळी कळेनी बाल बच्चा जना हाते झुला करले याडी। कर। मुंडेरोज खूप जात्रा मेहनत देतानी। हा, हा। पेल गुरु हेतो याडी। हा, अच्छा। कोनी काय? अच्छा, अच्छा। कोण उपकार कोनी फिटावो भाईयो? कोनी फिटावो। कोनी भक्तोनु सेवा कीदो। हा। रोहिदास समाज सेवा कीदो। कीदो। श्रावण बाळासे सेवा कीदो। कीदो। करतानी लार उरगे। हा, वा। असे प्रमाण आपणे बुद्धी भगवान देव असे त्रार। हा। आपण नानक्या मोठ्यारो सन्मान याडी बापेरो। हा, वा। हा। याडी बापेर सेवा करताय म्हणून रे सेवा रेणू। आई म्हणत्यारो जरूरी छे, टाइम कोण सेवा देनी विश्वास से काई दुनिया चालस। वा, वा। कोनी काई? हा, वा। विश्वास सेवा मोड छे चीज। हा। जुनी राजा आजमाय भगवान वर मोल कीदो। मोल। नैया पारलेंकी। कीर्ति रूपी लार उरगे मनक्यारो अंतकरण काई शुद्ध वेगो। हा। तो कीर्ति रूपी लार उरजा चल वर कत्ता तम हम गावाचा, तम हम। गाए। बोले सारू। हा। काई जो कार्य छे। अच्छा, अच्छा, अच्छा। मातोश्री रो। हा, वा। ओरे आत्मान तिनक्याल शांती मळणो आणि रामनामेर गरज छे। हा, वा। अब ठीक बात छे, उत्तम महाराज दक्ष राजा काढो। हाउ महाराज काईतरी वेगळो, हा, भरमे म्हणजे ती बात कोनी का? काढो, ठीक बात छे, पण हा। आसो हेगो। चुकून तो काढायची काढा। हा नी। काई वेगो राम तोन आवई द्यारे माई रे, हाचो मत केती लोकुन रे। बोल, बोल। ए काई वेगो प्रभु तोन आवई द्यारे माई रे, हाचो मत केती लोकुन रे। ए काई वेगो राम तोन आवई द्यारे माई रे, हाचो मत केती लोकुन रे। मत केची लोकुने। हा। राम प्रभु की द्वारे विचार। सभा मंडळी भरायो रे रामे। चारी वडी देख प्रभु काई वेगो कोना रे, राजो माता देखे कोना रे। काई वेगो प्रभु कोना रे, राजो माता देखे कोना रे। महाराज, हा। देख मारा अयोध्या माई हाई सभा भरागी, आज सभा भराई तू। भरागी। आणि हमार काई नाच रे के? हा, हा, हा। अब सभा भराई जो नाचच। नाच। हा, काई अप्सरा रे, काई तिलोत्तमा रे, असे काई, काई चालू राम प्रभु राम रे माई, अयोध्या माई। हा। जना रामची आवडी देखे लोगो, जरा काईतरी म्हणजे कला आहे म्हणजे हसच, हमार हसायचे नाचरे जना। हा, बा। हाई नाचरे से लोग जना हसरे। हा, हा, हा। आय, कोण नाचे तो कला। आय, बस सामना हमारा गुरुवर एंकटी महाराज, ये सद्भक्त समती 51 रुपया सप्रेम भेट दचे, भगवान आने का दिए, पंढरीनाथ महाराज की जय। काई काई छे महाराज, ये कला छे। हा, भाई। कला एक भगवान या देन छे, कोई नाचे, कोई नाचे नी, वसो काई छे। पण हाई काई गायन चाले नाचरे जना। हा। रामची आवडी देख, राम कावरा बावरा करे लोगो, राम घाबरे लोगो। वाह। मारे प्रभु आयो विचार। हसेलो, हसे बराबर रामेन कतेर आठवण आई। हा। राम रावणेर युद्ध चालरो तो। वाह। आणि मुंडी तोड तोड, एक एक मुंडी तुटली, दुसरी तुट जाती ती। हा, भाई। वो मुंडी रिटर्न रामे कन आवती, हसती जावत है, असुरेरी मुंडी हसती आव। हा, हा। रामेन वाटे दशरथेर बेटा मानव अवतार जन्मेन आयो है। शाबास। ये मुंडी काई मन खावत छे काई? हा, हा। रामेन आहे थोडा धाक वाटे। वाटे। धाक वाटे ना, पण राम जरा घबराट वेता। हा, हा। आता अभी जाम हसेन लगे जना, हऊ मन आठवण आता नी। रामे घाबरे लोगो राम। शाबास। राम के लागो? हा, हा। हाक मारो रे लक्ष्मण। हाक मारे देवानी जलने। तो माता केरो बारू धने माई धना रे। लक्ष्मण बोला, लक्ष्मण आवरा। वजावळेन बोला, वजावळेन। हलकीवाळेन। हा। दौंडी द्यान ढोले फात मारेवाळेन। वा। काईच भिया के लागो। आजेती या अयोध्यानगरीम कोई हसेर छेनी। हसणो बंद। महाराज, हसणो बंद हेजा व्यवहार चालिये काई? हा, हा। देव पूजा अर्चना चालिये काई? से नाराज हे, पण नाराज हेजा। हा। हसो मत करन दौंडी देना के सारी जगेर माई। हा, हा। वो सारी अयोध्या माई। नाराज वेगेलो, काही झालं, देव चालेनी, यज्ञ चालेनी, एके समय कोई देखेनी महाराज। हा, कसे देखे? कोई देखेनी। हा। ते मुंडी, रावणेरी मुंडी आवरी ती धाक असं येरे कजरा, हऊ धाक लागी ती वने। वा। या असो हसरो बतला रावण, हा। वो सम धाक लागे बराबर, से पूजा अर्चा से बंद है। बंद पड गे। हा। जना। हा। ब्रह्मदेवा की द्वारे विचार। सलामी बाई देवने। बला ताई ताई ओना बोले ऊ अला बोले। ताई प्रभु बोले। से जे विचार किदे, अभी हमारे लोग विचार किदे। वाह। काई करे असे पूजा अर्चना से बंद पडगी। बंद पडगी। जे कोई हसो मत कचे। हाँ। राम प्रभु आदेश छ। हाँ। वरे सारू। हाँ। ब्रह्म से देव भवतानी विष्णु, इंद्र से लोग प्रजा वेतानी ब्रह्मदेव कन गे। हाँ। ब्रह्मदेव केला बगेरो। हाँ। आई भजन सामान बापूराव चतुर राठोड, वो सद्भक्त समती 51 रुपया सप्रेम भेटाव। पंढरीनाथ भगवान की जय। चला महाराज, ब्रह्मदेव, तम काई मत करो, म करू तो लागो। ये अयोध्या माई के बंद करे में हसेरो। हाँ। मोरो करू तो लागो, तम निराज, तम काई मत करो, घरे जाओ, घरे ना। जय। कोनी? म विचार करू के बराबर। हाँ। ब्रह्मदेव। हाँ, काई के? अयोध्यारे बाजूने। हाँ। पिपळे रावे तो आया के। पिपळे झाडे मान भरागो। हा। झाडे भरागो। भरागो। झाडे भरागो। ना आतेर वाट सावी देवाये। जायेर आयेर पाणी भरे। हा। काही लोक भाई कोई मोळी चार कोई खेते जावच। जावच। आपण काम पूर्ण करा लागले। हा। पण आता नाही आणू। मोळी बी क्या जाळा डोंगर। माथे पारा रे भारो मेलना। ए चाले आवा विद्याना देखे लागो काई रे, काई रे, काई रे, प्रभु महाराज, मोळी क्या काई कीदो? कोई हरी भरी प्रजा बस्ती माई। मोळी लेतानी वो बड़े पिपळे झाडे चला। हा। चला, मोळी लेतानी चला पेचे। हा, हा। चावी देखो कोई चीज आहे, आते। हा। म हसो म्हणजे वो हसी। हसी। चालू कर देणू। मोळी बी क्या झाडे टेन जाय बराबर है। वाह। वो झाडे माईती अंतर्यामी ब्रह्मदेव। मारे बरमेले छोटी आकड़ी। चारी वारी देखानी जाना। कोई देखायनी कुणा हाते लागो रे। महाराज, बड़े माया, पिपळे माया हसो। हा, हा। हसो बराबर चावी तो कोई छे केला, पण राम तो केमेल हसो मत। हसो मत। हा, तो कुण हसो बाक लागो ना, राम दंड देना के मृत्यु दंड दे ना। हा। तो कोई छे नी। छे। हसतो हसतो हाटेला मोळी रे चावरो नी हो। हा बा। मोळी क्या चाले आवी जाने। वा वा। आवी जाना बेराली ती हाटे। वा वा। हाटे माई जातानी ना हाटे लागो बाई रे। मोळी के हाटे मेल दिनो मोळी। हा। आणि वन झाड हसो तो आठवण नाही। आई। हसो लोक। हा। वन देखले दुसरो व्यक्ती हसो। हा। वो हसो ती परलो हसो। हसो। हसे रामेन आन के दिने। महाराज, हाव मोळी के हसो केला गो। हा। वन देखले दुसरो हसो केला गो। हा वा। हाय महाराज, एक जाण केवढं कर संदेश केरे सुतरा माई। हाव प्रधान वन देखले हसतो चुको। प्रधान देखे बराबर, प्रधान बेटा रामे कना हसेन नको। हसेन नको। हा, वो हसो ना। हा वा। मारो अपर बोला गोरे नाचने। हा वा। आए कोनी रे ना विचार। हा वा। काई बोले लागो रे मने ना, आए रे, आए लागो रे, लागो रे। काई गो प्रभु रे, आए, आए रे, लागो रे, लागो रे। मोळी बी के हसो, बाजार में लोक हसे, वन देने राम भी हसे। राम के लागो, म आवडी कडक लोक शिक्षा दे मेलो छु। वा, मनज हसणी आई। आणि मनज हसणी आई के लागो, मारो दंड मनज देणो लागे। वा। ई काई कारण विचारणो लागे। हा। बस के लाग, म हसो के लागो। हा, हा। पण इन अंगारी कोण हसो के लागो, हाय हसो। का कोण बला है? तू का हसो? तो बाजार में मोळी बी के हसो कर, म हसो महाराज के लागो। शाबास। पण मोळी बी क्या बला है? हा। तू का हसो? तो म झाडे हेटे चलातो का बाबा ये रे। पिपळे रे। पिपळे रे। जरा तू झाड हसो ना, म हसो। लागी दामन आव। राम विचार कीधो, हे काई कारण छे? रामेन काई कळेन चालो। हात मारो वसिष्ठ करुण। वशिष्ठ करून केला गो महाराज, हे कारण काई छे? म हसतो केला गो, मार मन दंड कुठे मग अब असं काय करावं कोण? हा, हा। कोणी महाराज, वाल्मिक लोकोच। हा, हा। हे शेवटी वारी छे। अच्छा। बहुत वारी छे लागो, म हे जावळचा विधी विधान छे चुक्याव नवर। हा। काय कारण करायचे? तू हसो मत के काही जग कु चालिये। सृष्टी बंद पड जाय, व्यवहार बंद पड जाय। वाह। आणि पण राम काही बात माने नी। हा, वा। राम काही पड जावो, झाडे काटे सोडून मेरो। झाडे काटे सोडून लेतानी वरती रथ झुकून जारे शत्रुघ्न ले शेजारे ना। ऑटोमॅटिक फाटावर वरसावा हेले गे, फाटावर वरसावा हेले गे। हा, वा। असे मूर्छित पड गे। हा, हा। कोई काही तुम्ही चालू खेळत ना। रामपूर मुंडी सावगी। हाव। जातानी कला वो झाडे नाहीसे करे सारू आपण काहीतरी करू लागच। करतानी राम आवो, पिपळे झाडे पर रिशेम छ, रिशेम। अच्छा। दोई बाई सीताला धुंड रे सावरिया, महादेवेरी गाठ पडगी रे। वा, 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 वा। दोई बाई वनेमा फर रे सावरिया, दोई जणारी गाठ पडगी रे। दोई बाई वनेमा फर रे सावरिया। दोई बाई सीताला धुंड रे सावरिया। Hello, hello. महाराज दशरथ राजा येतना असो छ। राम लक्ष्मण सीता धुंडरेच। धुंडता धुंडता वन खंडेम चले गंधमानंद पर्वत महादेव पार्वतास। वा। कोनी काय? हा, हा। शिवपुराणे कथाची, काशी खंडे माला घेऊन के मैं आणू। गंधमानंद पर्वत वो महादेव आणि पार्वती छ। आणि महादेव जो राम लक्ष्मण देख लेतानी। हा, हा। हृदय दाटन आवगो, अंतकरण भरान आवगो, मारो राम प्रभु आवगो। वा, वा। करतानी महादेव स्वामी वाटेती हात जोड। बोल, बोल। पार्वता आली रे वना देखे जाव। बराबर मेरो अवतार आयो रे, दोई जणा दोई जणा याडे रे सावरिया। Hello, hello. यज्ञ सुरुवात कती हेच? हा। तो कलागो, महादेवन आचो लागो, महादेव प्रभुन, राम प्रभुन जाणन, प्रभुन शंकर भगवान रामेन जाणन। वा। वो टाइमेन महाराज, हा, हा। पार्वता केला, करता करता तुझी बरोबर में अवतार सी तारकती से पूर्ण उत्पत्ती एकरी के तू। वा, वा। अब तोती मोटो देव कर तू हात केन जोडो, हात। शंकर भगवान कीदो विचार। वा, वा। काही बोला पार्वती रे याडी रे। पुरी पुन्हा केलो रे सावरिया, दोई जणा सीता याडी ना धुने लागे रे सावरिया। महाराज, तू सेतीज मोटो सर केतो केलागो। अन तारो देव कुण छे? हा। हाई छे केलागो। असो छे वो दी चले आवच, उमेर सावळो जो राम छे, हा। लारो लक्ष्मण छे। वाह। दशरथ रे उदरी जन्म लिदे छे ना, विष्णु भगवान अवतार छे। हा, हा। आणि जगेन उद्धार करतो, भाटाने, झाडेने, केनी उद्धार करतो, आलिंगन देतो चारो केलागो। हा, हा। करता करविता हो सेतीज मोटो केलागो। सेतीज मोटो छे। हा। आणि वना मा गु मारो भक्त छे, मा वरो भक्त छु। हाईच काय केला। हा। हाईच ला सीतान पार्वतान घोळ पडगो। ई सेतीज मोटो करन केतो केला मन वाया करन लायक ना। हा, लागो तो। वाया करन लायक ना केलागो। मोती मोटो कोई छे करता करविता ब्रह्मांड नायक म छु केलागो। हा वे। हाई के आवडी को वात फसारोस केलागो, ई कारण देखणो रो। हा, देखणो। सीता याडी ना पार्वतान विचार आयो। हा। आणि मने मने माय विचार कीदी पण राम पर शंकर भगवान अंतरी वळ क्या रे? हा, हा। वळ शेष काही कळगो। हा वे। जरा उ केला तो ना भरोसे जे नारो नो। हा। तू जान देखणी केलागो। देख। जो कोई जाईस तो पछता जाईस। हाई की वात दिनो। हा। जाईस, जाईस तू। हा वे। तू परीक्षा देकेन जाईस, पण पछता जाईस। वा। वो परीक्षा जान देख लगा जो। वो टाइम ना। हा। याडी पार्वता। हा। आगे चलेगी महादेव के वडे झाडे महादेव बेटो छे। हा। वडे झाड के मेरे शिव पुराणे। वा। मत बेटो छे। हा। आणि आगे सी जातानी याडी। सीतारो रूप मारी याडी झलना। चली जारी याडी मारे रामा प्रभु कना। सकसी मना देखली गोरे सावरिया। भिया, भाभी आवगी का केलागो। आवगी। आवगी नी? हा। आवगी केलागो। आवगी। राम प्रभु हेट मुंडी घाल मेलो। आवे। राम केलागो। हा। लक्ष्मणा, भाभी कोण रे केलागो? हा, अन्नपूर्णा देवी। ई दुसरं केलागो। अन्नपूर्णा देवी सामू परीक्षा देके चली आवछ। हा। औ नव केलागो। नव। अन्नपूर्णा देवी सामू परीक्षा लेन चली आवछ, के बराबर तो याडी सामळगी। मन न देखता कु काई राम के दिनो केलागो, अन्नपूर्णा देवी से काई। हा, कनेसी आई, कनेसी आवगी? याडी मारे प्रभुन कत मेले, तू काई केलागो। हा। कत आई? तुळजापुरे, ये तुळजापुर। ये आता बेटी। कोता घाट पडी हो। तू काई जना, तू काई हेगी जना ती। हा। तू काई पसंत कधी कधी। तू काई याडी मारे राम प्रभुन कत मेले केलागो। आई के बराबर मारे याडी विचार आयो। हा। की मन न देखता जे ओळख लीधो। अन मन जे कसे तो काई खास परब्रह्मेरो अवतार छे। अच्छा। कन आता आणि केलाग। हा। परमेश्वरा, मन काई कळो कोनी, मारो पतिराज देवड़े झाडे बेटो छे। अन मन पूछी जना मन परीक्षा देके मेलो तार डिग्री केला, पण मार गलती हेगी। हा, हा। म हाई अवतार लेदी केला, पण तो नाही करना की, पण जो तारो कार्य सफल वे जाय। पण केला वो राम आणि हाऊ महादेव। वा। आई महादेव वंश कनाती करी दो आणि तू तोन महादेव कनाती केला वो तोन आचे तराती वळखचे। मन हाई केन बता। करतानी न पार्वता पर रामेन केरी छे, रामेन। रामेन सांभळ। कमलाबाई देवीदास राठोड, सावित्राबाई बापूराव राठोड, काई याडी, याडी बापूर नाव प्रिया। वो तोई समती, वरे तिरका, वरे आत्मा तिरका, शांति में करतानी वो भेट दिने, भेट पंढरीनाथ भगवान की जय। सोनो मळ जाय, तोन चांदी मळ जाय। ए मळ जाय मारी आवे आणि सजन भाई। ए मळ कोनी आवे, मळ जाय, तोन चांदी मळ जाय। से काई मळ जाय, मारी हवेली से काई मळ जाय। ये ती वस्तु कोण काई महाराज? ये काई मेरी कोण काई आणि याडी आणि बाप हाय सबता मुंडे छो बेटी आणि ती बेटा कनाईच कोनी आवा। आवा। अन अहो मेला नवदारा ते जे माघाली। ए नारी रो याडी दूध पराई। आवा। ए कोणी फिटो तारो उपकार सगले बाई। 9 महिना 9 दाड पेटेम घालन, याडी नानक्या ती मोटो करतानी। करतानी। कोनी काय? मोटो करानी, समाजे ओळख करे, ओळख रेनी। हाई काका छे, हाई काकी छे, हाई दादी छे, काई ओळख रेनी। रेनी। जरा जरा बोबडी वाले बोले लोगो, हा, हा। तो याडी कचवने। आओ। हाई तारो दादा छे, हाई तारी दादी। आओ। हाई तारो काका छे, बेटी तारी काकी। ए समाजे मा ओळख करे, ए दादा रे भाई। समाजे मला दादा तार मला काय काय तार मला याडी करावं। तेल गुरु म्हणतो याडी। हा, हा। याडी धन्य काय उपकार छे। अच्छा, अच्छा। याडी सरीक। आओ। कोण कसं धरती ती मोठी याडी आणि आकाश ती मोठो बाप। बाप छे। अच्छा। असे तराती आपण ओन देखभाल करिया। हा। महाराज माऊली के जना सरावळ कथा। हा, हा। काई कष्ट येणू, दाड़ो उंदाळो। हा। सरावळ कष्ट देखो, पुंडलिकेर देखो, रोहिदासेर देखो। देखो। असे कष्ट की देख रे लारे उर गयो। हा। भगवान आपणेन से दच, अन्न दच, धन दच, दौलत दच, नोकरी दच, से काई दच। पण हिसाबशीर आपण टिका लिया जा, टिक जासू। हा। कोणा हिसाबशीर टिका लिदे? हा, टिक जाव। टिक जासू। हा, आपण काई नीतिमत्ता फरक पडगी, हा। तो वस्तू कड रेनी। फोटो ले ले। हा, उजू पण बार वाटे रहते। हा। कोण कचे? प्रभु मांगे जको सेन देता रे। हाय, हमार माऊली मुंडेर बोल साई। महाराज काई चाले का केवल बोले रे। हाई केव ना मार चाले जोडो बोले। असो काई दिनो तो रावण। बोल, बोल। महाराज, मग रावण कमी रे काई? कतराक तांबेर, कतराक चांदीर, कतराक सोनेर घर, आवडी लंका। वा। आवडा रेतानी, एक बाई वनवासेम फरेवाळ कपडा सदेर छेनी। हा, वो पर ध्यान घालो। वो पर ध्यान घालतानी पुष्प विना चार बाई वटाले, कारण का नीतिमत्ता बदलगी। हा, हा। नीतिमत्ता बदलगी तो मनक्यारो सेती काळेम काळो तो कलंक। वा। कलंक सेती काळो। हा, वा। ओल्याती काळो, तो वार बुडेती काळो। हा, सेती काळो। कलंक न लागो मनक्यान कलंक। हा, हा। और नाम निशान मिट जास। हा। कधी देखो तो धाबा पे काई रावण किराणा, हा, कधी रावण धाबा, काई नाम निशान मिट जास। हा, वा। नाम कारण ठिकाण तो नीतिमत्ता सुधारू लागी। हा। रावण बाई छे काई, वशी बाई ध्यान घाले नाही। वा। 80,000 बाई होती वनात। 80,000 बाई होती वनात। वा, वा। लाख बेटा 1.25 लाख पोता। 80,000 बाई, लाख बेटा, 1.25 लाख पोते, नीतिमत्ता बदलगी महाराज। हो। रावण काई कोण रे हो? हे ना। राजा रंकाचे चांदी सोनेर कवाडे छोडन डगर गेच बना काई? डगर गे। काही लोक बकळा अंगाडे गुंडी काढ काढ चालते ते पण लगाडेवाळ घणे जलम जास। हा। कोणी काय? हा। गुंडी जे काढायचं नाही हो। हा। वो ना भगवान लगाडेवाळ तयार करणार, गुंडी लगाड बसलो। वा। आपणे हिसाबे आपण वात जाणू सन्मानेती। हा, हा। आणि असे तराती आपण आपणो मार्ग काढलेलो। कोणी काय? हा, वा। ओमा मनक्यार भलाई, ओमा भलाई। महाराज, रामेकन उपदेश देतानी सीता होटो, पार्वती महादेवेकन जावाळ छे, आणि होटो जातानी पछ महादेव स्वामी मनेर मनेर माई असो व्रत लेतो की मारी याडी रूप लेती। वा। अब ये सोबत समज, हा, ये सोबत समज आबा, जलमेती कायमेरो कट वेगो। वो याडी मानतो तो नी पार्वतारू। मारी याडीरो रूप लेती कला, मारा सीता रूप लेती हूँ। अब ये कोनी करतानी, वचेती वो वकाणी आवगी, पण वचेती आप वच रेतानी, चंद्र आणि रोहिणी, चंद्र आणि रोहिणी जावा सतक सरा याडी येते ना। वो विजय नामेरे दासीन मेलतानी, पार्वता को चंद्र रोहिणी विचार आवाज की तम किम जारे छो। कार्या काई कर, एवढी काई कस काय शिकले मग? हा। नारायण स्वामी आणि क्यो, तार बापेर तो एक न चार रोज। अवघी खरो छे। पण एवढी आम्ही विजय दासीन विचारेवाळ छे। हा। जातानी, विजय दासी जातानी, वो रोहिणी आणि चंद्र विचारा, तम किम जारे, तम किम जारे। काय बजे सामाळ्या दासू अमरू जाधव, रहिवासी आतेर तारो सद्भक्ती सामती 51 रुपया। सप्रेम पंढरीनाथ महाराज की जय। वरे सातम साहेब, कविता बापूराव राठोड, याडी पोती, ऐसे काही वरो कार्यानी बाई छे, आगे जो देखभाल कीधी याडी, वाह। जो हाई पोती कीधी करतानी, वो याडी सामती 51 रुपया सप्रेम भेट आहे। मारी याडी आत्मान तिनकाय शांती मिळे। पंढरीनाथ भगवान की जय। मारो मन मोहना दूरे, मुरली वाळा न मारी नैया लगा दो रे। पार लंगा बेडा पार लंगाताणी। हा। से पर कर पार काढेरो परमेश्वर लीला छ। हा। कोनी काई? वा। छोरा रे, नाना रे गामेला चालो काई रे। आ बेटा रे, नाना रे गामेला चालो काई रे। वीरभद्र महादेवेर सल्ला लेताणी। हा, हा। 10,000 सिंह रोवण खिच्यान। वा। कतरा महाराज? एक दी भर कोण रोवण, परभणी काय बगीचा चालती ती? हा। हूँ एकच चालती ती। हा बे। आणि एवढी एवढी देखो पण दोन कवर लगाते ते वने। वा, वा। पण 10,000 सिंह, वाघ। वा रे वा। वो वीरभद्रन बस बेसे ना। बाप रे। आणि 1000 हात, 60,000 गण। महादेव स्वामी केला बेटा, हा। तारी याडी किती होते? हा। आणि उजू अग्नि किसन भस्म वेगीच, अपमान कर लागो जर बाजूती। हा। अब जातानी तार नाना रे यज्ञ उद्ध्वस्त कर, उद्ध्वस्त करे। हाई के बराबर है। हा। 10,000 सिंह वरे रथेन खिचरे छे। हा। आणि 1000 हातेरो वीरभद्र रथेन बेसगो, रथेमा बेसगो। चालो जा रे, छोरा रे, चालो जा रे। चालो जा रे, नाना रे घरा चालो जा रे। ए भाई। हानो, हानो। बोले लागो, गारो ना बोले लागो। वाह, वाह, वाह। बोले लागो, गारो राजा बोले लागो। हानो, हानो। महाराज, यज्ञ काई मांडे हो, यज्ञ मांडे ते नी। हा, वा। जना दधीची ऋषी केतो ना, हा, हा। हाई अपमान मत कर। वा। करता करविता ऊच छे, सेन जे तयार करछे, घडामोडी करछे। हा। से पुण्य काई ऊच छे। वा। पण वरो यज्ञरो भाग आता चाय, पिंड स्थापना चाय। हा, हा। आणि असो मत करेस। वा। आणि हाई चाय कला आंगस केली तो पण हो आंग, ई काई के चलो मारो बाप बरमस। हा, हा। तो ई काई करावं छे? काई करावं? तू ना रे तो विचार करा, दधीची ऋषी जना निकळगो तो। हा। दधीची ऋषी जना निकळगो जना। वा। वो टाइम छ जको बाकी लोक यज्ञ करा करे यज्ञ कित्यो। हा। आणि मर्जी सवाले पिया। शाबास। वो टाइम है ना? हा। दधीची ऋषी। हा। अरे अतरा केताई मानो कोनी वो टाइम है ना? हाई बजे सामने गुलाब अमरू जाधव रेवाळो पुतळा ताणी, ताणी वसंती 51 रुपया सप्रेम भेटाव। पंढरीनाथ भगवान की जय। तो ठीक बात छे। हाँ। ये अब असे, ये योग्य ना, ये योग्य ना समाज सुधारे, ठीक बात छे। हाँ भाई। तो आपणे बाल बच्चाने वळण लगाड़िया। हाँ भाई। तो आचे तराती, हाँ, आपणो नामे बदल वेजाय। वाह, वाह। अंकुश तार एकादी छिचार। हाँ। एकादी शाळा शिकन एकादी काही क्लास वन अधिकारी वेजाय। हाँ। तो अंकुशच कोनी के? हाँ, नाम बदल जाय। यानी काई मास्तर बाप, हाँ। PSI रो बाप, हाय के कोनी के? वाह। नाम बदल या, यानी नाम बदल जात, बापेर नाम बदल जात, वर्षा गरज छे। हाँ, हाँ। बाल बच्चा शिकारो। शाबास। आणि आची वळण लगाड़ेरो। हाँ, हाँ। छोरी छोरान शाळा शिकाय याडी, कोण कोरे गोर, कोण कोरे गोर किये साहेबेरी याडी। अरे छोरान शाळा शिकाय याडी, कोण कोरे गोर, कोण कोरे गोर किये साहेबेरी याडी। छोरी छोरान शाळा शिकाय याडी, कोण कोरे गोर, कोण कोरे गोर किये साहेबेरी याडी। बेटा एखादी PSI वेगो, हा बे। तो PSI वेर याडी के दिये। हा, हा। मास्तर वेगो तो मास्तर याडी के दिये। के दिये। कोनी का? हा बे। है के दसनी? हा। शाळा शिकाई ओ मारी होनी याडी। वा, वा। नाही तर साजेना याडी। हा। वकील बनाई। हा। ए शाळा शिकाई उरे हुनी मारी याडी। वा, वा। नाही तर साजेना ओ मंत्री बनाई। अरे वा। दुनिया मना मारे। गोरा, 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 किया जाए रे याडी। छोरी छोरान शाळा शिकाय याडी, गोरा, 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 किया जाए रे याडी। समाजेरे माई लार नाम रे जाए। बोल, बोल। गोरे गोरे तोने उठी बेस का दिए। वा, वा। समाजे मामा नाम जाए। गोरा, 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 किया जाए रे याडी। अरे बच्चान शाळा शिकाय याडी, गोरा, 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 किया जाए रे याडी। शाळा शिकाई ओ मारी जिजा माता। बोल, बोल। शिवाजी राजान ओ भारतेरी कथा। वा, वा। सके महीना मारे। गोरा, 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 किया जाए रे याडी। छोरी छोरान शाळा शिकाय याडी, गोरा, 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 किया जाए रे याडी। इंदुबाई बालासाहेब राठोड, देवा देवतळा, वो बाई सामकी 51 रुपया सप्रेम भेट आव नी आसोद दासू जाधव, राहणार दगडवाडी, ओर सद्भक्त सामती नंगारावाडीन 51 रुपया सप्रेम भेट जाय। वो देताय खाती भगवान अनेक खाती। पंढरीनाथ महाराज की जय। हाई भजन सांभळन संदीप नारायण जाधव डॉक्टर साहेब, ये डॉक्टर सामती 51 रुपया सप्रेम भेट आव। पंढरीनाथ भगवान की जय। छोरी छोरान शाळा शिकाय याडी, गोरा, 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 किया जाए रे याडी। ए बारक्यान शाळा शिकाय याडी, गोरा, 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 किया जाए रे याडी। सेवालालेन याडी जन्मेन लाई। बोल, बोल। अनु। चारी प्रांत मला मला रेगी। वा, वा। आई दुनिया मना मारा। गोरा, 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 किया जाए रे याडी। आई सके महीना मारे। गोरा, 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 किया जाए रे याडी। भाई, आई कार्य कर्या, बाल बच्चान आपण वळण लगाडिया। हा। तो वो याडी बापेर सदा, माता माऊली सदा। हा, हा। आणि नामेम सदा बदल वे जाय। वा। हाई करणू लागच। हा, वा। बाल बच्चान जे काही वळण देणे काही वेगळोच हिसाबे निकळ्या। हा, वा। तो आता काही केले जाच। वा। दारू के पिदाडी हेणू। हेणू। तो काही केलं सोन। पिदाडी केलं तर। हा। हा, वा। असे नामेम बदनाम वे जाच, नामेम बदनाम। वे जाय। कोई सारू नामेम न बदनाम हे सारू। हाई कार्य आचेच करणू लागच। अन लारा कीर्ती रूपीच उर जावं लागच, कीर्ती रूपी। उरे। मावली, मावली, मारो। दृष्टी रकाडेवाळो। हा। सेन कपाळ दृष्टी देखतानी। हा, हा। वर नैया पार लगाड़ो भगवान। वाह। आपणे पाने पाने आड़े बचाली गोर समाजेन करतानी। हा। आवडा वचन आणो विश्वास देतानी। वाह। और आपण कदर कोनी करे। हा, हा। तानी चक्रेम पड़े, चक्रेम पड़े। चाले चांदा आता मोर। चाले चांदा मारो आता मोर। Hello, hello, hello. बापू मारो बेटो। बापू बेटो। Hello, hello. याडी, मा भेने, वाह। असे तरह की बापूना वीराना सेरा तानी। सेरानी। वो टाइमेन, आओ। बापू जो बोलेनी की भजन आंगेरी पाई वो, तो हुरद दाटेन आवाजा। आवाजा। ठीक है? हाँ। असे तरह याडी, हाँ, हाँ। गीत बोली आंगेरी, आबेर जो आबेर घणे फरक पड़ गए। आबेर तो घणे आबेर गाना मन वोतेर गाना में घणो फरक पड़ गयो। घणो फरक पड़े। हाँ? हाँ। बाई आया मारो पति, ए उदला देवा। बाई आया मारो पति, ए उदला देवा। बाई आया मारो पति, ए उदला देवा। Hello, hello. बाई आया मारो पति, ए उदला देवा। ए मना बसारा नारे गोरे रथे ऊपर। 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 मना लोहारी दरवाजा रे माथे ऊपर। मना लोहारी दरवाजा रे माथे ऊपर। मना लोहारी दरवाजा रे माथे ऊपर। Hello, hello. मना लोहारी दरवाजा रे माथे ऊपर। ओरा ताने नाचू रे मोबारे ऊपर। मान ओरा ताने नाचू रे मोबारे ऊपर। ओरा ताने नाचू रे मोबारे ऊपर। Hello, hello. ओरा ताने नाचू रे मोबारे ऊपर। आओ। असे प्रणिती देवर भजाई नातो आला उदलार बाई फुलवा। हा, हा। आणि सोनवा तो रेतानी। हो। असे हा। आला आणि उदलाने सेरावा, आला उदलाने है। सेरावे। तुझे टाइमेन भाईयो, बिठूर गामे श्रावण माई जत्रा रे। हा। आणि मछलारेन कसे उदलेन। वा। की आपण हाव। उदल से लोक लागो गंगा नाय जारेच। जारेच। श्रावण में अर्धारोच आला भाई पूछ राजो। हा। आपण बिठूर जत्रान जावा, जत्रान। जारेच। काई करस को भाभी के लागो, एकना हाई जिंदे सोबत लेगो तो। अन मरणे मार खातो उसके लागो छोरान। हा, हा। छोरी छोरी लेगी। हा। आणि ओळे टाइम के लागो मन काई जावा वाटो कोनी भिया के लागो, काई बोलते मत जाऊनी यार। तो के लागो म बेटी छू। आपण बिठूरे जत्रान जावा, जत्रान। जारेच। काई मछला जो उदले नी के जा उदल। हाव। अल्लाह रे बोले जारो, बोले ना। जारेच। उदला जत्रान जाया काई। हाव। उदला बिठूर। बळीराम रामा चव्हाण। हा बा। रे आओ फुटो तांडा ओर सामती 51 रुपया सप्रेम भेट आवे। एकादी पिता भगवान अनेक हाती, पंढरीनाथ भगवान की जय। वो टाइम बिटूर गामे जत्रा जावा करता देवरेन। हा। भोजाई केरी छे। वा। वो टाइम आला राजे कन मंडपे जान बेस गो, ऊपर गो छे। और कुका यार उदल के लागो तो भिया, भाभी, बिटूर गामे जत्रा लोक काई चाले, श्रावण दाड़ो छे। अन जावा करी केरीस के लागो, अन जावा काई। आला राज कचे। हा, हा। और तू चोमत भलती कळे की छी काई विधान के लागो, लोक काई लोक आवत छे। हा, लोकुरी लढाई, लढाई। पृथ्वीराज चव्हाण आवत छे। हा, बे। काई लोक आवत छे, तू लढाई कर नाकीस। हा, हा। और मार नसीबेन बेकार लाईस के लागो, जाहिर छेनी। हा। उदल भाई काई के ऊपर जाओ तू होटो चल जो, होटो। होटो तो के ना भिया, भाई बात भिया मान ले तानी उदल, होटो घरेन चालो, घरेन। होटो चालो, उदल रे, होटो चालो। होटो चालो, उदल राजा, होटो चालो। बोले लागो, उदल राजा, बोले लागो। वा, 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 वा। बोले लागो, भाई राजा, बोले लागो। Hello, hello. आवडा मारो उदल भाई। हा। मन जत्रा जाऊ काय करे पूछो। पूछो। आणि मसला मेली सोने। हा, हा। मारे भाई जाय छे, नाराज होगो मार भाई, होटो फर पड़ो। हा, वा। अल्लाह ने विचार आयो। हा। भाई म्हणे काई दुःख वाटिये। वा। आंग जाय दिनो। हा, हा। आणि होटो हाक मारो, होटो। मारे। होटो आजो, उदल रे, होटो आजो। होटो आजो, उदल राजा, होटो आजो। Hello, hello. उसे होटो बुलायो। हा। तू नाराज हेगो। हा। अन तो जाहिर छे बिटू ये ना। जाहिर छे। पण एक बात लक्षेम रखा। हा बा। फुलवा मसला दोईन लेजो। हा, हा। जगनी के सोबत लेजो। हा। रथ बिळला काही लावा लष्कर लेजो, तो लागत को अन्न धान्य सोबत लेजो, पण अत्राच करेस की लढाई मत करेस केती। वा। तू जरा तांबी सी। हा, वा। एवढी पांडवेर माई भीम, जो कोण धाऊ? उदल। उदल। पाच 15 अवतार रू। हा, वा। वो टाइमे ने, हा। त्याला जो पण समाधान जायस, आणि सोना फुला लेजो, जगनी के सोबत लेजो, लावा लष्कर से सोबत लेतानी, लवकर आंघोळी करतानी, दर्शन लेतानी, गंगा ती होटो आ, होटो। आए रे। के खुशी मा वो उदल राजा। हा, हा। आणि होटो रे गडेन जारो, गडेन।